प्रणाम सभी लोग के। आज हम एजा वेलिंगटन के ओरिएंटल बे करके एगो बीच बा आइल बनी। ओरिएंटल मेन सिटी में बा। तो बतावे कि रहला कि सबसे महंगा अगर एजा के जगह अगर हो सकता तो वेलिंगटन में सबसे महंगा घर होके जाना एरिया में रेस्टोरेंट होके लाइफस्टाइल होके ऊ खातिर प्रख्यात बा। तो वह देख सकत नहीं कि आसपास जितना हो घर पीछे हमरा लौकता हो सामने वाला घर ई ना होई तो एगो अपार्टमेंट 6-6 करोड़ 7-7 करोड़ के बाड़ी सन। ऑब्वियसली जो एग्जीक्यूटिव होला जो पैसा वाला होला लोग वे लोग खरीदे ला लो। लेकिन एक पीछे रीजन ही बाकी एकदम मेन सिटी में बा सबसे पहले। और व्यू देखा तनी कि समुद्र के एकदम किनारा बीचों बीच में बनल बा समुद्र, जगह दुबई उबई के पामेरा बीच होला। देखिए पीछे हमरा बैकग्राउंड में लोकता पहाड़ के ऊपर वो सारा घर बाड़ी सन, सारा एक आगे पीछे सारा साइड में पूरा एजा से लेके 4 किलोमीटर के स्ट्रेच जौन बा लंबाई बा उतना दूर पे सारा बीच के ऊपर साइड में घर बना दिया, रोड बना दिया, घर बना दिया, यही से महंगा बा। लेकिन सबसे ज्यादा एगो इंटरेस्टिंग चीज और वालों के दिखाव कराला वो हम दिखाओ तनी एजा एरिया में एगो हमने के यहाँ फ्लोटिंग कैफे जौन नाव के ऊपर कैफे बनल बा, पटना में आजकल भी बनावल जाता, वो हम दिखाओ देने वाला। देखिए का बा कि फ्लोटिंग कैफे का नहीं है नाव पे बनावल गइल बा। एकर आसपास के देखिए ऊपर 2 तला बा, 2 तला के बीच में कैफे बा, में रेस्टोरेंट बा, बार बा, बीच के अंदर जब ब्रिज बना दिए जो लोग पानी में लागल बा ना। और उनका साथे का बइल बा कि ना होई तो कम से कम 400-500 लोग के बैठे के व्यवस्था हुई, वही के हिसाब से बनावल गइल बा। खूब बढ़िया एक बार रात में और भी बहुत अच्छा लगेला। दिन में बड़ा जे नहाए आइल बा, जे बा घूमे आइल बा, जे वॉक करे आइल बा, लोग जब कॉफी पी सकता। लेकिन शाम के खाना ड्रिंक सब कुछ रह ले जा वही के जब बीचों बीच बा, ओरिएंटल बे के बीचों बीच बा। बीच जो हम वालों के बताओ रहनिया कि साइड में है देखी सिटी के एकदम मेन सेंटर पे बीच बा। साथ में लइकन के थोड़ा पार्क भी बनावल बा, जो छोटा फैमिली वाला बा, छोटा बा ओकरा खातिर बीच पे सारा लोग अपन नहा रहल बा। बड़ा वैसे ठंडा बा, हमनी के तो बहुत ज्यादा ठंडा लगता है, लेकिन लड़का बारे। और साइड में भी ये तरफ देखी बीच बा, ये थोड़ा पत्थर वाला बा, लेकिन हई बढ़िया से सरकार एक के बना देले बिया। जौन बोट के सामने से दिखाव तनी सामने से हई फोटो बा। तो एहू में भी वीआईपी क्लास बा, कहाँ पर वो बैठे के चाहतनी और वो देख सकतनी कि जिंदा एगो बोट बा, प्रॉपर एंकर लागल बा, सिंकर से बांध दियल गइल बा स्टेबिलिटी खातिर। लेकिन ओकरा के पूरा शिप के कन्वर्ट कर दियल गइल बा एगो रेस्टोरेंट में। ये भी बहुत मजेदार चीज बा, वो देख सकतनी। देखिए अंदर थोड़ा सा हम दिखा देतनी, अंदर खाना भी खा रहल बा लोग। अंदर तो नहीं की गइल हम, लेकिन लोग एजा बैठल बा खाना खाता। और हई के एगो व्यू दिखा देतनी हम फिर से वापस एक हार्बर के वैसे कई बार वो लोग फोटो बनैले बनी, लेकिन ये लड़का जंप करता रहे। और एगो चीज खासियत बताओ के रहला कि ऐसन बीच है एजा हमेशा डॉल्फिन मछली मिलत रहेली सन, ओरका भी आवत रहेली सन। ठंडा ओरका हमेशा ठंडा में रहेली सन, चाहे डॉल्फिन भाई चाहे सील भाई, तो सब आवत रहेला। तो वो लोग देख ली लो, ठीक बा। ईयर वो लोग के दिखाओ करला। प्रणाम सब लोग के। बीच में फुहारा भी लगेले बने लोग, बीचों बीच कितना बड़ा फुहारा बा, तो हम जूम कैले बनी तब दिखाई देता। देखिए कितना दूर से भी इतना बड़ा दिखाई दे रहा है, बहुत ही सुंदर है। सब पीछे जितना भी चीज दिखाई देता है वो सारा होटल है, 5 स्टार होटल है। और एक दिन के किराए का नाम है $500। बहुत बड़ा नहीं, लेकिन तो बहुत बड़ा भाई $500 दे सकते। देखते नहीं पीछे की माउंट विक्टोरिया व्यू है, सब माउंट विक्टोरिया व्यू पीछे पहाड़ के ऊपर भी बना दे। सब रेस्टोरेंट, सब होटल्स बढ़िया नामी होटल, लोग व्यू खातिर रूम ले रहा।